किसानों पे अत्याचार करना बंद करो, बंद करो, बंद करो। हम 70 साल से गवर्नमेंट, वो जमीन हमारी गवर्नमेंट नहीं है, जिसमें हम 70 साल से खेती कर रहे हैं। हम किसान हैं। भारत माता की। किसानों को बेदखली करना बंद करो, बंद करो, बंद करो। जो जमीन सरकारी है, वो जमीन हमारी है। बीजेपी मुर्दाबाद। बीजेपी मुर्दाबाद। भारत माता की। एलजी सरकार, होश में आओ, होश में आओ, होश में आओ। हमारे गरीब किसानों पे जुल्म करना बंद करो, बंद करो, बंद करो। हमारे गरीब किसानों पे जुल्म करना बंद करो, बंद करो, बंद करो। भारत माता की। भारत माता की। बाहर आए रोड दे उप्पर, अस इक रोष प्रकट करा ने आं। जेह्ड़ा गौरमैंट ने इक आर्डर पास कीता ऐ कि गौरमैंट ने आखेआ कि असें सरकारी जमीनां सारियां कड्ढी लैनियां। तुसें केह्ड़ियां सरकारी जमीनां कड्ढनियां, क्लियर करो। 2018 कोला लेइयै 19 दे बिच बिच तुसें साढ़े किसानें दियां गरदौरियां बंद कीतियां। 90 साल कोला लेइयै 9 साल दी असें ओह् जमीन ऐ, 90 साल कोला लेइयै 100 साल दी ओह् होई ऐ, सानूं ओह् जमीन रांह्दे बांह्दे। 1947 कोला पैह्लें असें ओह् किसान जमीन राह्ने बाह्ने आं। अज्ज तुसें साढ़े कन्नै इन्ना धक्का करा दे ओ और सानूं तुसें उत्थै साढ़ी जमीन दे बिच कदें स्टेट लैंड दा बोर्ड लाई ओड़दे ओ, कदें रोशनी लैंड दा लाई ओड़दे ओ, कदें घाऽ चराई जमीन आखदे ओ, कदें तुसें सरकारी ओ। अगर तुसें कड्ढनी ही ते त्रै पीढ़ियां साढ़े जेह्ड़े पैह्लें बजुर्ग हे उं'दे कोला कड्ढी लैनी ही। सानूं उसलै आखेआ कि तुस इत्थै बैठी जाओ, अस जमीन राह्ने आं, बाह्ने आं और ओह् साढ़ी रोजी चला दी ऐ उत्थूं। साढ़ी इक्को मंग ऐ कि जेह्ड़ी जमीन असें 60 साल तों, 70 साल तों राह्ने बाह्ने आं, ओह् जमीन साढ़ी मालकी होनी चाहिदी ऐ। बीजेपी, बीजेपी मुर्दाबाद। अच्छा, दूई गल्ल कि एह् एलजी सरकार ने सानूं इक बड़ा बड्डा जुमला दित्ते दा। जुमला एह् दित्ते दा कि आखदे कि असें जगह जगह, तुहानू पता, सारे किसानें गी पता ऐ, सारे लोक जानदे कि जगह दे बिच बोर्ड लग्गियै शुरू होई गे न और सानूं उत्थै जमीन राह्ने बाह्ने वास्तै गौरमैंट जेह्ड़ी रोका दी ऐ, जमीन सानूं राह्ने बाह्ने निं देआ दे। हून मेरी गल्ल एह् ऐ, एह् सरकार वादे करदी ऐ कि किसान दी इनकम डबल करी दित्ती ऐ। महाराज, डबल कुत्थूं होनी? हून में इक किसान ऐ, मेरे कन्नै किसान खड़ोते दे ऐ, इन्न बंदे ने बेचारे ने 4 कनाला चरा लाए दा ऐ, ठीक ऐ, और उन्न डेयरी लोन लेदा, पंज सत्त झोटियां रक्खी दियां, पंज सत्त गाइयां रक्खी दियां, उ'नेंगी ओह् पट्ठे पा दा ऐ। जिसलै ओह् पट्ठे पाइयै बापस आंदा, ओह् जमीन सरकार लेई लैंदी ऐ। असें ते लोन बी साढ़ा चली गेआ, किसान बी डुब्बी गेआ, जमीन बी चली गेई। असें केह् करगे, सानूं सनाओ? असें ते मरी गे, असें ते डुब्बी गे। केह्ड़ी सरकार एह् वादे करा दी ऐ कि थुआढ़ी इनकम डबल होई गेई? महाराज, असें किसान इन्ना ज्यादा दुखी होई गेदा। दिक्खो, सारें कोला ज्यादा दुख साढ़े किसानें गी ऐ। साढ़ा किसान पुत्तर फौजी बनदा हा, इ'नें 4 साल दा करी ओड़ेआ। मंगाई दस्सो इन्नी ज्यादा करी ओड़ी कि साढ़े कोल पैसे तक निं ऐ, साढ़ा इनकम सोर्स ही कोई निं ऐ। एह् सरकार सानूं सनाए ना कि सानूं किस बेस उप्पर, जे तुसें कड्ढनियां सरकारी जमीनां, उं'दी कड्ढो जि'नें मिनिस्टर ने फैक्टरियां लाइयां दो नंबर च, जि'नें होटल बनाए दे दो नंबर च, ओह्कड़ियां कड्ढो ना। सानूं ते मालकाना हक देओ। तुसें बाह्र दा 1 साल दा बंदा जेह्ड़ा इत्थै र'वा दा, तुसें वोटर कार्ड बना देओ, अस 70 साल दे इत्थै जमीन राह्ने बाह्ने, तुसें सानूं बेदखल करा देओ। एह् केह्ड़ा इंसाफ ऐ? गरीबें बास्तै कोई अलग कनून ऐ क्या? ते अमीरें बास्तै अलग ऐ केह्? एह् गल्ल में आखना चाह्न्नां और अपील करना चाह्न्नां साढ़े ऑनरेबल पीएम साहब अग्गें और अमित शाह जी अग्गें और स्पैशली डाक्टर जितेंद्र सिंह अग्गें। साढ़े जेह्ड़े बड़े बड्डे लीडर न, ओह् इस मामले गी लेइयै तुसें कोई नुमाइंदे कन्नै मिले ओ अपने कोई? महाराज, साढ़े अलग-अलग किसान मिला दे बी हैन, गल्ल बी करा दे हैन। एक्चुअली गल्ल केह् ऐ कि अगर एह् मसला हल नेईं होआ, सानूं मालकाना हक नेईं मिलेआ, अज्ज साढ़ा पीसफुली प्रोटेस्ट हा, अस आने आह्ले टाइम च ना पूरा लखनपुर बंद करी देगे, इक बी गड्डी निं आन देनी, सारे किसान होङन। एह् गल्ल पता केह् ऐ? तुहानू में अपील करना चाह्न्नां डाक्टर जितेंद्र सिंह स्पैशली कि तुस जिसलै जम्मू कश्मीर च आंदे ओ ना, डोगरी बड़ी शैल बोलदे ओ। तुस जिसलै डोगरी बोलदे ओ, डोगरे दे किसानें बिच पिट्ठै च छुरा कैं मारा दे ओ? एलजी तुसें मोहरा ब्हाले दा, उसी तुस आखियै गलत आर्डर कढांदे ओ। तुस मालकाना हक कैं निं आर्डर कढांदे? जे तुस आर्डर कढांदे ओ कि जमीन सरकारी ऐ, तुस मालकी बी कराई सकदे ओ, कराई सकदे। तुस डोगरी बड़ी शैल बोलदे, पर डोगरी दे हक च खड़ोंदे गै निं। छोटे किसान, असें जम्मू कश्मीर च केह्ड़ा बड्डा किसान ऐ? हर इक छोटा ऐ। में इ'यै अपील करना चाह्न्नां सरकार अग्गें कि उसी क्लियर करे कि छोटे किसान एह् आखा दे केह्ड़े किसान? साढ़े कोल ते कुसै कोल 4 कनाल ऐ, कुसै कोल 5 कनाल ऐ, कुसै कोल 10 कनाल ऐ, कुसै कोल 1 कनाल ऐ। कुसै लोकें असें उस जमीन च घर बनाए दा ऐ। जे तुस साढ़े घर तोड़ी ओड़गे, असें कुत्थै जाना? अज्ज असें रोड पर आए दे, असें परमानेंट ही रोड पर आई जाना फिरी। मतलब जम्मू कश्मीर भुक्खा होई गेआ महाराज, भुक्खा होई गेआ। अज्ज तुस सर्च करी लैओ गूगल दे उप्पर, सारें कोला भुक्खी जम्मू कश्मीर ऐ इसलै, अनएम्प्लॉयमेंट सारें कोला ज्यादा जम्मू कश्मीर च ऐ। असें पढ़ी लिखियै खज्जल होआ दे, किसान दा बेटा खज्जल होआ दा, इ'नें सारी करप्शन पाई दी ऐ। एह् मेरी अपील ऐ सारे किसानें अग्गें, नौजवानें अग्गें कि किट्ठे होई जाओ और अपना हक लेइयै छड्डो। और अपील करगा में अपने किसान दे जेह्ड़े पुत्तर न, अगर तुस फेसबुक मीडिया चलांदे ओ ना, फेसबुक, इंस्टा चलांदे ओ, ते इक बारी उस जमीन च जाओ जेह्ड़ी थुआढ़े दादे परदादे राही बाही ऐ, उसी दिक्खो, थुहानू उत्थै महक आनी कि जमीन साढ़ी मां ऐ। किसानें दी दो मावां होंदियां, इक मां जेह्ड़ी सानूं जन्म दिंदी, इक मां ओह् ऐ जेह्ड़ी सानूं रोटी दिंदी। जे साढ़ी मां कन्नै कोई गलत होआ ना, जे जमीन साढ़ी गेई ना, शहीद तां असें इ'यां बी होना अपने लोकें बास्तै, पर जमीन असें नेईं जान देगे। जे सानूं शहीदी देनी पौग तां असें देगे। भारत माता की। 47 कोला लेइयै साढ़े बाबे दादे बांह्दे आए। ते अस अज्ज इ'यां सानूं बेदखल करदे। हैं? कोई तरीका थोड़े ऐ। बेइंसाफी करदे आ सानूं। ते हक देने दे बजाए साढ़े कोला खून लेदे न। हून इ'नें इंतकाल करने हे ते इंतकाल दे बजाए ओह् रोशन कार्ड ले न, इंतकाल दे फार्म जे। ते इ'नें ओह् ले साढ़े कोला, ते ओह्दे बाद च इ'नें जेह्ड़ा कम्म, केह्ड़ा इंतकाल किन्नी देर होई तुसें बांह्दे च? हैं? किन्नी देर? असें कि 47 दे, 47 कोला पैह्लें दे बाद 47 दे बाद। कोई होर जरिया है? हैं? नेईं, होर सानूं कोई जरिया नेईं। इस बात कीता कि जिस बेल्लै 47 च इत्थै आए आं, उस बेल्लै साढ़े बजुर्ग 47 सनांदे, कुत्थों आए? एह् अस, गल्ल करो। अस पिंड रठुआ तों आए आं अस। रठुआ। रठुआ और ठोकरी। हां जी। इत्थूं तो अस आए आं। उस बेल्लै गौरमैंट ने आखेआ कि जिन्नी जमीन तुस बाही सकदे ओ, उतनी बाहो। अच्छा। उस बेल्लै साढ़े जेह्ड़े बजुर्ग हे, उ'नें इक हल्ल दे पिच्छें 10-10 कमां, 20-20 कमां बी उ'नें बाही। हां। बाद च कनून पास होआ कि 6 कमां जमीन जेह्ड़ी 182 कनाल। कंढी एरिया, ओह्दे कोल 6 कमां, जेह्ड़ी पानी लाग्गै, ओह् 4.5 कमां होनी चाहिदी। हां। मगर अज्ज सरकार जेह्ड़ी आई ऐ, ओह् आखदी ऐ कि गरीब कोई नहीं रहेगा। हम ये पूछना चाहते हैं कि गरीब किस वजह से नहीं रहेगा? या उसको पकड़ करके ऊपर उठाएंगे या बिल्कुल डाउन करेंगे? हम ये पूछना चाहते हैं। इक पासै सरकार आखदी कि गरीब कोई नहीं होगा। किसानें दी इनकम जेह्ड़ी ऐ, इनकम जेह्ड़ी दूनी होग। ते एह्दे कन्नै होई जानी? हैं? जेह्ड़ा कम्म कीता हून। एह्दे कन्नै खुदकशी होनी। जां खुदकशी होग जां अटैक होग, दो चीजां होनियां न। ते कहाँ जाग वो गरीब आदमी? अच्छा, हून तुस केह् चांह्दे ओ? अस करने भी जे मालकाना हक होने चाहिदा।